संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब के चैनल मा, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी मा। त संगवारी हो, कइसे हा आप मन? सब बने बने हवा ना? मैं आशा करत हूँ संगवारी हो कि आप मन सबके स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा। हम मन सबके स्वस्थ हन संगवारी हो, बढ़िया हन, है ना? अउ आज मैं हा फिर से जात हूँ खेत, है ना? अम्मा भी ओदे आत हवय पीछे पीछे। तो संगवारी हो, मोबाइल पकड़े रहिहा अउ रेंगत रेंगत बात करिहा ना, तो थोड़ा सांस ह भरे भरे टाइप के लागथे संगवारी हो। अउ प्लस संगवारी हो, आसपास में कोई आत जात रथे ना, तो ज़्यादा लागथे कि, है ना, गलत सलत सोचत हो ऐसे करके। तो अपन काम समझ के करिहा संगवारी हो, तो कुछ भी नहीं लागे, है ना। जो सोचना है, ओला सोचे देवा, है ना भाई। तो संगवारी हो, ये तो हमर काम में ब्लॉगिंग करना, ठीक है। तो संगवारी हो, आज मैं हा फिर से आप मन के बीच में आ गे हों संगवारी हो, एक ठक नवा ब्लॉग वीडियो लेके, ठीक है। तो बने रहना है आप मन ला ब्लॉग में कंटिन्यू। कति ल जाहा? एती ले आवा ना। ए दे, अम्मा जय जोहार कहितो तो अम्मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अम्मा कहाँ जात हन? खेत। का करी? नींदे। नींदे? हम तो धान जगाए। हाँ, हम तो जगाए जात हन भाई, हम नींदे नहीं जात हन। धान जगाबो। हाँ, तो संगवारी हो, कोई भी ला पूछिया ना तो का कथे, नींदे जाथन, लेकिन वास्तव में संगवारी हो, नींदे नहीं जावन, जगाए जाथन, है ना। त संगवारी हो, आज आप मन ला घर में मैं हा कइसे रथव, वइसनेच बिल्कुल आप मन से बात करहूँ संगवारी हो, एकदम, है ना। अउ तो संगवारी हो, देखो, एदे खेत कति आ गे हन अभी। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म सबसे ज़्यादा सवाल पूछे जाने वाला कौन से सवाल हरे? सबसे ज़्यादा सवाल का चीज़ ला पूछथे हमर छत्तीसगढ़ म? तो हमर छत्तीसगढ़ म पूछथे संगवारी हो कि का साग खाए, है ना, का साग खाए हस कि का साग बनाए हस। तो संगवारी हो, आप मन पूछना चाहत हो ना कि मैं का साग खाए हूँ, तो सुबह कन के वीडियो क्लिप ले हूँ संगवारी हो, आप मन देख लेवा, आगे में लगे है, है ना। अउ बने रहना है ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो, आप मन ला आज छोटा कन कहानी सुनाहूँ, ठीक है। तो हमन आगे हन हमर खेत, देखो रोड के किनारे में है। तो ये हरे फोर लाइन, फोर लाइन मतलब हाईवे रोड, है ना, हाईवे रोड है। तो रोड के किनारे में है हमर खेत। तो यहाँ आए हन संगवारी हो, है ना, ये हरे हमर खेत दे। अउ ओती देखा, ननकी ह मुस्कुरात आत हे। कहाँ गे? आई। तो संगवारी हो, ननकी भी आत हवय। तो देख लो संगवारी हो, हरा हरा खेत के नज़ारा, काबर कि यूट्यूब मा मैं ह तो दिखाथों आप मन ला खेत खलिहान वाला वीडियो, है ना। तो ये हरे हमर खेत, हे दे। तो देखना चाहिए संगवारी हो, हरियाली, है ना। देखो, आगे ननकी। कैसे गिर जात हे जी? खचवा है। लेवन जय जोहार बोल दो, जय जोहार बोला ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। जय नवा। जय नवापारा। अउ तू ह नहीं बोला कछु? लेवा कहा। जल्दी जल्दी निंदाही संगवारी हो, निंदे बलाथे ननकी हा। अउ अपन ह भले मेड़ म रही। ए दे। मेड़ म बैठे बैठे। तो ये हरे हमर बॉटल। अउ संगवारी हो, बड़े वाला गेलन म लाए रहेन, अभी म लाए हन छोटे म। अउ अम्मा जो है नीचे उतर चुके हे संगवारी हो। अब हमू जाबो ओ करा ले ना, वहाँ तक बचे हवय, तहाँ पूरा ए खेत ह हो जाही। ननकी, कुछ बोलना चाहत हव? उतरा भाई, ये जल्दी उतरा, जल्दी काम कर, जल्दी जाओ घर, का हो गया? अम्मा, कुछ बोलना चाहत हे गा? जल्दी। हाँ। जल्दी उतर कहत हे वो। हाँ। लेवन ता, तू चुपचाप रहा। लेवा कहा तो। लेवन कुछ बोलना चाहत हे तो बोला साय ले। जल्दी उतर कहत हे, जल्दी घर जाओ कहत हे, हुआ। हाँ। Oh no! संगवारी हो, सब कोई कहत हे जल्दी उतर, जल्दी उतर, त महूँ जात हों संगवारी हो नींदे कोड़े। अउ आप मन जो है सुबह कन के मैं क्लिप ले रहे ना, ओला देख लिहा, ठीक है। अभी तो मैं जात हों नींदे फिलहाल। तो टकटकात हे संगवारी हो घाम ह, है ना, जात हों नींदे के सब्जी, है ना, एकदम सुबह सुबह के टाइम। त संगवारी हो, अभी जो है एकदम सांझ हो चुके हे संगवारी हो, अउ वो जो लास्ट हावय ना, वही पाही बस बचे हवय। तो सोचे रहेन संगवारी हो, पूरा कर देबो, तेकर ले जाबो ऐसे करके। तो खाना बनाए बर भी देर होत हवय, है ना। तो चलो संगवारी हो, चलथन अब घर, है ना, काबर कि छोटे छोटे लइका हे संगवारी हो, है ना, ओहू मन अगोरत रथे संगवारी हो, जल्दी खाने वाले ओमन तो, है ना। संगवारी हो, जाहूँ त खाना बनाहूँ, है ना, अउ सांझ हो चुके हे संगवारी हो, थोड़ा कन बचे हे, तेला ओमन जगा के आही, अउ मैं ह जात हूँ घर, है ना। अउ ई खेत म आए रहेन संगवारी हो, तो आप मन ला मुसवा गीत सुनाए रहेन, है ना, साल भर हो गे। तो मुसवा गीत के अम्मा ह आज सुरता करत रहिस हवय, ई करा गाना गाए रहेन न रजनी, ऐसे करके। तो आप मन ला लिंक ला दे दूँ संगवारी हो डिस्क्रिप्शन में, आप मन जाके देख लिहा। त संगवारी हो, अभी मैं ह खेत ले घर जात हूँ, तो आप मन के लिए एक ठक छोटे से गाना, है ना। अब जानता तो संगवारी हो, एक ठक गाना बने हवय, अउ गाना ला ना मैं ह अपने आप के ऊपर निर्भर करत हूँ। एक ठे गाना है संगवारी हो हिंदी में, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए, है ना। अब ये जो टिकली पहिरे हो ना, ते ह वट सावित्री वाला टिकली संगवारी हो, तो पहिर लेथों बीच बीच में, ठीक है। त संगवारी हो, एक ठो गाना सुरता करत रहे हूँ, मतलब गाना आए या नहीं आए, तभो गाना चाहिए संगवारी हो, है ना, हर कोई ला गाना चाहिए। अउ गाना मोर फेवरेट संगवारी हो, मैं गाना ना गाहूँ नहीं, तभो सुनत रथों, अच्छा लगथे, है ना। त संगवारी हो, एक ठा गाना हेवय, हेवय नहीं, मैं बनाए हूँ, ठीक है। त संगवारी हो, नींदत नींदत हो गे बेरा, अभी मैं ह घर जावत हूँ। ला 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 ला। नींदत नींदत हो गे बेरा, अभी मैं ह घर जावत हूँ। मैं ह जाहूँ त भात रांधहूँ, मैं ह जाहूँ त साग रांधहूँ, है ना। त संगवारी हो, आप मन के लिए कॉमेडी कर देथों, है ना। वैसे घर म ना मैं अइसनेच करथों, अइसनेच गाथों हमेशा। अउ नवा नवा रहे ना, तभो गाना गाँव संगवारी हो। अब जुन्ना गे तब का नी गाहूँ मार, नहीं है? जुन्ना गे हो तब ज़्यादा गाथों। अउ चार झन सुनय त अइसना गाथों। त संगवारी हो, जाहूँ त भात साग रांधहूँ संगवारी हो। रोज के तरह दाल बन गे हे, ठीक है। अब मिलबो इकट्ठा घर मा। त संगवारी हो, अभी मैं घर आ गे हूँ, है ना। अब अगले सुबह है संगवारी हो, तो कल आएन ना त पानी गिरिस संगवारी हो, ऊपर से लाइट गोल हो गे, तो कल वीडियो शूट नहीं कर पा रहेंव मैं हा। तो चला आप मन ला जल्दी जल्दी कहानी सुना देथों संगवारी हो, असन वीडियो ह जो है बहुत लंबा हो जाही, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मैं बोले रहेंव कहानी सुनाहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, कहानी ह ऐसे हेवय, दू झन मित्र रिहिस संगवारी हो, दू झन मित्र रिहिस ना, त एक झन ह गाँव के रिहिस हे अउ एक झन ह शहर के रिहिस हवय। तो दूनों झन बदिस हे, मितान बदिस हे, है ना, दूनों झन मितान बदिस संगवारी हो। तो शहर के ह ना गाँव के ला बुलाथे कि तैं ह मितान हमर इहाँ आबे, अउ तेकर ले मैं तोर इहाँ आहूँ, ऐसे करके, है ना। त संगवारी हो, ओह ना, गाँव के मितान ह शहर के मितान घर जाथे। त शहर के रहोइया ए संगवारी हो, मस्त बढ़िया घर म इत्र छिड़क देथे, जेला हमन सेंट बोलथन, है ना। बढ़िया से घर भर ला सुगंधित बना देथे। अउ जो है ओकर बर फुलका रोटी बनाथे, मोर मितान आहे ऐसे करके, जेला हमन खपुर्री बोलथन। तो ओ रोटी बनाइस संगवारी हो, फुलका रोटी छोटे छोटे से, दाल बनाइस, सब्जी बनाइस, है ना। बढ़िया से ओकर मान सम्मान करिस संगवारी हो, गाँव के मितान के, है ना। तो गाँव के मितान ह सोचय, खाए के टाइम के कइसे ह छोटे छोटे रोटी ल देथे, थोड़ा कन भात देथे, थोड़ा कन दाल देथे, ऐसे करके ना गाँव के जो मित्र रहिसे ना, ओह सोचय संगवारी हो। तो कहिस अपन शहर के मित्र ल कहिस के अब तोर घर तो आ गेंव मितान कहिस, अब तैं ह आबे हमर घर, ऐसे कहिस, है ना। तो शहर के मितान ह जो है, गाँव गिस, है ना, गाँव के मितान घर अपन गिस। त संगवारी हो, उहाँ गिस ना, तो मस्त बढ़िया गोबरे गोबर म लिप दिस संगवारी हो, एकदम सब कति ला गोबरे गोबर म लिप दिस। अउ बड़े बड़े वाला मोटा रोटी रथे ना, जेला हमन अंगाकर बोलथन, है ना, तो बड़े से अंगाकर रोटी बना दिस, एकदम चुर्रुम जरे वाला, है ना, अंगाकर रोटी बना दिस। अउ मस्त बढ़िया पताल के चटनी पीस दिस, अउ मस्त बढ़िया भात दाल बनाइस, सब्जी बनाइस, अउ अपन मितान ला खाए बर दिस। तो उहाँ के खाना ह ओ शहर के मितान ला नी भाइस। कइसे नी भाइस? देखो, छोटे छोटे रोटी बढ़िया, खा खा के पइधे रिहिसे, तेला अंगाकर ला देबे, त ओहा अंगाकर रोटी ला खाए ना, त ए कइसे रोटी खाथे मितान मन, एकदम चाबे ले नइ चबात हे, ऐसे करके ना ओहा गुनय संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, ए कहानी से हमन ला ये सीख मिलथे कि ककरो जी हा कछु म सुख हे संगवारी हो, अउ ककरो जी हा कछु म सुख हे, है ना। कोनो कछु म खुश हे संगवारी हो, कोनो कछु म खुश हे, है ना। तइसने संगवारी हो, देखा, घर के पूरा काम करथव मैं ह, अउ लइका लोग संभालथव, है ना, खेत जाथव, अउ तब भी से खुश हव संगवारी हो, बढ़िया हव। अउ जिंदगी तो चार दिन के संगवारी हो, खुशी रहे बर बहाना नहीं ढूंढना चाहिए, है ना, हमेशा खुश ही रहना चाहिए। ठीक है, तो आप मन भी स्वस्थ रहो, मस्त रहो संगवारी हो। ए हरे मोर नानचुक कहानी। तो कइसे लगिस संगवारी हो आज के वीडियो, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। बने लागथे तो वीडियो ला लाइक कर देहे करा, संगी संगवारी मन करा शेयर कर देहे करा संगवारी हो, है ना। अउ अच्छा लागथे तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेहे करा। सब्सक्राइब बटन के पीछे में जो घंटी रथे ना, ओला दबा लेहे करा, ऑल में सेलेक्ट कर लेहे करा संगवारी हो। तो मिलबो फिर से एक ठक नवा वीडियो के साथ में, तब तक के लिए हमला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।